हेलो, राम राम सा। और जी, ठीक हो? मैं ही ठीक हाँ, थे ठीक ही रीजो। आपणो चैनल है राधा स्वामी स्टूडियो, बिने सब्सक्राइब करजो, घंटी वाला बटन ने दबाजो, लाइक करजो और शेयर करजो। और आज को प्रोग्राम है ओम जी गगराणा मेड़ता सिटी का। मालिक का गुण गाय उमरिया जावे है जी जावे, ईश्वर का गुण गाय। ईश्वर को गुण तो आदमी ने गातो ही रहना चाहिए, जवान हो जाए तो गानो चाहिए। और भक्ति में बस भगवान है, देखो कोई भक्ति करके, तो भक्ति आदमी ने करनी चाहिए, भगवान को नाम लेना चाहिए और सेवा भक्ति करनी चाहिए, ईश्वर को नाम भी लेना चाहिए। हम पैदा हुए, कबीरा जब हम पैदा हुए, जगत हंसा हम रोय। ऐसी करणी कर चलो, हम हंसे जग रोय। तो चलती चक्की देखने, चलती चक्की देखने रे दिया कबीरा रोय। दो पाठण के बीच में बीरा साबुत बचा ना कोय। चक्की चले तो चलण दे, पिस पिस आटा होय। किल्ली के पास में जो बसे जांरा बाल न बांका होय। कबीर जी महाराज बहुत जबरदस्त वाले पढ़ रहे हैं, बहुत जबरदस्त। जूतियां कठे खोल्योड़ी है। हाँ। हम हालड़ा में कई रागां निकले हो। कबीर जी महाराज कियो रे, चलती चक्की देखने दिया कबीरा रोय, दो पाठां के बीच में साबुत बचा नी कोई। दो पाठ, एक तो ये आकाश और एक ये धरती। के भाई एंके ए ज्यूं चले ज्यूं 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 और धरती घूमे ज्यूं ज्यूं ये जीव है जका रोजीना आपां देखां भाई लास्ट में मरणो है, लास्ट में नी, आदमी रोजीना, रोजीना थोड़ो थोड़ो, थोड़ो थोड़ो आदमी रोजीना मरे। क्यों नी मरे जणे तो वो कदे बूढ़ो हुवे ही कोनी। है? जणे कबीर जी महाराज कियो रे, चक्की चले तो चलण दे, चक्की चले तो चलण दे, पिस पिस आटा होय, किल्ली के पास में जो बसे जांरा बाल ना बांका होय। किल्ली, किल्ली धर्म की किल्ली, सत्य की किल्ली, सांच की किल्ली। जी आदमी कने सांच है, सांच के नेड़ो ऊबो है, सत्य के नेड़ो ऊबो है, बीको कदे बाल ही बांको नहीं हुवे है। तो कबीर जी महाराज कियो रे भाई, आ उमर है जकी उमर धीरे धीरे निकले, तो भगवान का भजन कर ले। तो कबीर जी महाराज एक बाणी के मायने कांई फरमावे, देखो। अरे बीरा मालिक रा गुण गाए उमरिया जावे गे जी जावे गे भाई। अरे बीरा ईश्वर रा गुण गाए उमरिया जावे गे जी जावे जी जावे। ए जावे जकी तो जावे रे, पाछी नहीं आवे। जावे जकी तो जावे, पाछी नहीं आवे। मालिक रा रे गुण गाय बंदा। अरे बीरा ईश्वर रा गुण गाय, उमरिया जावे गे जी जावे जी। राधा स्वामी, राधा स्वामी, दाता बेगाराम जी आपके बीच में। अरे गर्भवास में कौल किया था, गर्भवास में कौल किया था, बाहर आके हरि नाम ना लिया था, बाहर आके हरि नाम ना लिया था। अरे भूल गयो भगवान उमरिया जावे गे जी जावे रे। अरे तू भूल गया भगवान उमरिया जावे गे जी जावे। ए जावे जकी तर जावे, पाछी नहीं आवे। अरे जावे जकी तर जावे, पाछी नहीं आवे। ईश्वर रा गुण गाए, उमरिया जावे गे जी जावे जी। और केवे, अरे बालपणो हंस खेल गमायो, बालपणो हंस खेल गमायो, खेल गमायो। अरे जोबन में तिरिया बिलमायो, अरे जोबन में तिरिया बिलमायो। अरे तन्ने याद न आयो भगवान, उमरिया जावे रे जी जावे। तन्ने याद न आयो भगवान, उमरिया जावे रे जी जावे। अरे बीरा ईश्वर रा गुण गाए, उमरिया जावे रे जी जावे जी। और कियो है। अरे अब तो बुढ़ापो आ गयो भारी, अब तो बुढ़ापो आ गयो भारी, ए ताना देवे घर री नारी, अरे ताना देवे घर री नारी। अरे भूंडी करी रे भगवान उमरिया, जावे रे जी जावे। अरे बीरा भूंडी रे करी भगवान उमरिया, जावे रे जी जावे जी। ए जावे जकी तर जावे पाछी नहीं आवे। जावे जकी तर जावे पाछी नहीं आवे। अरे बीरा ईश्वर रा गुण गाए, उमरिया जावे रे जी जावे जी। अरे रामानंद गुरु दे रया हेला, रामानंद गुरु दे रया हेला, सुण ले दास कबीर चेला, सुण ले नी दास कबीर चेला। अरे तू सुकरत करजे काम, उमरिया जावे रे जी जावे। सुकरत करजे काम, उमरिया जावे रे जी जावे। अरे जावे जकी तो जावे, पाछी नहीं आवे। जावे जकी तो जावे, पाछी नहीं आवे। अरे बीरा ईश्वर रा गुण गाए, उमरिया जावे रे जी जावे। उमर थारी जावे रे जी जावे। उमर थारी जावे रे जी जावे। सियावर रामचंद्र भगवान की, बोल उमापति महादेव की। जण कियो है कि हर आदमी इस संसार में आवे तो थोड़ो बहुत आदमी ने विचार करणो चाहिए कि भाई मैं कुण हूँ, कठूं मैं आयो हूँ और कांई मने करणो चाहिए। क्योंकि आ तो सबने ही ठा है कि भाई म्हारो नाम ओम प्रकाश है, मेड़ता हूँ मैं आयो हूँ, और ए बातां, ए तो संसारिक बातां है। ईश्वर अंश जीव अविनाशी है। भाई, तू परमात्मा को जीव है, भी भगवान को तू अंश है। वो दिन याद कर के बंदा, वो दिन याद करो, ऊपर पांव तळ शीश, मृत्यु मंडल में आय के तू भूल गया जगदीश। गर्भवास में कौल किया था, बाहर आके हरि नाम ना लिया था। कि हर आदमी के भाई तू थारे माँ रे पेट में हो जण बठे कौल वचन करिया कि हे भगवान मने बारे भेज अर मैं थारा भजन करूं। हाँ, तो टाबर जलमतो ही रोए और रोतो ही वो वाई वाई करे कि भाई बे वचन वाई रहेगा। तो ई संसार सागर में आवे, ओ माया जाल, ई जंजाल में पड़े, तो वो भगवान को नाम बिछड़ जावे, वो भूल जावे। जर कबीर जी महाराज याद अणावे के हे भाई, तू मालिक रा गुण गाय, उमरिया थारी जावे ज्यूं जावे। गर्भवास में कौल किया था, बाहर आके हरि नाम ना लिया था। अरे तू भूल गयो भगवान, उमरिया जावे है जी जावे। पछे धीरे धीरे बालपणो हंस खेल गमायो। बालपणो तो हो जको टाबरपणो तो खेलणा में जातो रियो। बालपणो हंस खेल गमायो, जोबन में तिरिया बिलमायो। तने याद नहीं आयो भगवान, उमरिया थारी जावे। एक दिन, दिन निकलता निकलता एक दिन आयो बुढ़ापो। जरा काच में मुंडो देखियो। अरे मन में सोच्यो रे बेटा, धोळा तो आपणे ही आयगा दिखे। ए माथा में धोळा आवे, उम्र हूं अगर माथा में धोळा आ जावे तो समझ लेणो, ए बुढ़ापो आबा का सिंगल है। पण आज को कांई, आज को आदमी बुढ़ापा ने माने कोनी। माथा में धोळा आवे तो बेटो डाई कराई लियो जाए। जी हाल बूढ़ा थोड़ी हां। हाँ। जरे केवे, अब तो बुढ़ापो आ गयो भारी, आ ताना देवे थारे घर की नारी। धंधो करतो, रिपिया टका कमातो। अर आ लुगाई कहती, मारा मोनो का पापा, आ थे मने फूल रा कड़ा लागो। हैं? अब बुढ़ापो आयो, आ पताशा फैक्ट्री चालू हुई। जण केवे, अब तो बुढ़ापो आ गयो भारी, आ ताना देवे घर की नारी। अरे भूंडी करी भगवान उमरिया जावे है ज्यूं जावे। हे मनुष्य मालिक रा गुण गाय, उमरिया थारी जावे। जर कियो रामानंद गुरु दे रया हेला, सुण ले दास कबीर चेला। अरे ई संसार में कुछ सुकृत करजे काम, उमरिया जावे। यूं मालिक रा गुण गाय, उमरिया थारी जावे। तो वे लोग ई मन ने समझायो। वो आदमी को मन है नी, ई मन ने कदे कदे समझावे जरा ओ बेटो समझे भी है। हाँ। हाँ। कथा केवे कि भाई, मन लोभी, मन लालची, मन चंचल, मन चोर, मन के मते नी चालणो, पलट पलट मन और। अगर ई मन ने आपां समझावां तो वो समझे भी है। जैसे मीराबाई, मीराबाई मन ने समझायो। एर भजन में कियो, मीठी मीठी वाणी रे बोल सुआ राम राम। सुओ कुण हो? आपणो मन। ई मीराबाई मन ने कियो सुआ, बोल सुआ राम राम तू मीठी मीठी वाणी। जण कियो रे रामानंद गुरु दे रया हेला, सुण ले दास कबीर चेला। ई संसार में कछु सुकृत करजे काम, उमरिया जावे, यूं मालिक रा गुण गाय, उमरिया थारी जावे। तो आदमी ने ज्यादा नी तो भाई के एक घड़ी, आधी घड़ी, आधी में ही पुण्यात। अगर ज्यादा नी तो अगर 2 मिनट ही ई घर को तो ध्यान करां, पण जो अपणो निज घर है, वो घर जठूं आपां आया, बी घर ने भी याद करणो चाहिए, क्योंकि अंत वासा है जको वो ही घर है। तो ई वास्ते कबीर जी महाराज ई वाणी के मायने मनुष्य ने समझायो है। आ मतलब कबीर जी की वाणी चेतावनी वाणी है।